गोरी वो, गोरी वो, गोरी वो, गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे, लागे, लागे। क्या बात है, जब ले तोला देखे हों मैं हो गेंव खोटना चार। जेती जेती मैं दिखे रे, तोर दिखे थोथना बार, तोर दिखे थोथना बार। बहुत सुघर। सबले पहले तो आप मन ला बहुत बहुत बधाई, फिल्म आप मन के हाउसफुल चलत हे। धन्यवाद। मैं विनायक अग्रवाल, भिलाई के रहवइया हूँ और लगभग 50 वर्ष से रंगमंच, दूरदर्शन और फीचर फिल्म में लगातार काम करत आत हूँ और आप मन के लगातार आशीर्वाद और स्नेह, प्यार, दुलार मिलत हे। ये फिल्म हंडा, एकर निर्माता है मोहित साहू जी and my film production house और एकर निर्देशक और आप मन के चहेता कलाकार अमलेश नागेश जी है, जेकर बारे में आप ला बताए के जरूरत नहीं है, वो कोई परिचय के मोहताज नहीं है। हंडा फिल्म बहुत अच्छा फिल्म है, पारिवारिक फिल्म है और कॉमेडी फिल्म है। आप मन जरूर देखो। और जैसे कि आज लगातार ये तीसरा दिन है और आज ये चंद्रा टाकीज के पहला दिन है, जहाँ ये फिल्म लगे है और जिन ढंग से माहौल है, तो ऐसा लगत है कि हंडा तिहार मनाए जात हे और हंडा तिहार ला आप खूब उत्साह के साथ, उल्लास के साथ मनात हो और हमन ला भरपूर प्यार, दुलार और स्नेह देवत हो हमर फिल्म ला। अइसने आगू भी लगातार अपन प्यार, दुलार, स्नेह, आशीर्वाद देके हमर फिल्म ला देखो और सफल बनाओ। जो मन फिल्म देख के निकलत हे, ओखर संग बातचीत करथन अउ का कहत हे हंडा फिल्म के बारे में जाने के प्रयास करबो। कहाँ ले आहो जी? उतई से। उतई से आहो, कैसे लगिस हंडा? बढ़िया, एक नंबर। बढ़िया, एक नंबर। पैसा वसूल? पैसा वसूल। चलो ठीक है, पैसा वसूल हे कहत हे, ते का बोलबे जी? फुल एकदम एक नंबर है, फुल पैसा वसूल। हाँ। का एकदम पसंद आइस हे फिल्म में? ऐसे ही कि दुनियादारी से बोर होत हे तो आओ बैठो, हाँ। 3 घंटा जो निकलही मजा में, हाँ। भूल ही जाओ दुनियादारी, फुल कॉमेडी। चलो बढ़िया, फुल कॉमेडी ऐसे कहत हे। अउ बातचीत करबो हमन हा। जी भैया, कहाँ ले आहो जी? ये सिकोसा से है भाई। बताओ ना जी। अरे, कैसे लगिस फिल्म? अच्छा लगिस। अच्छा लगिस, रुक ना तो भाई। कहाँ ले हस? खुर्सीपार। अच्छा, पैसा वसूल हे कि नहीं फिल्म? पूरा। है? हाँ। ते का बोलबे जी? कॉमेडी। मैं का बोलों भाई, मैं तो मोर टिकट अभी बुकिंग होइस हे ले दे के। तो के बजे देखबे? 9 बजे देखों ना भाई। चल ठीक है, फाइनली टिकट तो बुक हो ही गए ना? हाँ, बुक हो गए, अब क्या करबे? चलो, बढ़िया है। अब 12 बजे का आया है, साले दिमाग कंझा गए। जी, जी। 12 बजे नहीं देख पाओ, 3 बजे नहीं देख पाओ, 6 बजे वाले पूरा बुकिंग हो गए कथे। 9 बजे वाला के देखबे ना? 9 बजे वाले। चलो, देखो ठीक है भाई। बढ़िया भैया। कैसे लगिस भैया फिल्म? जय जोहार। बढ़िया, बढ़िया। का बोलना चाहो फिल्म के बारे में? बहुत अच्छा फिल्म है अमलेश भाई के, हाँ, है ना, हट के फिल्म है। बढ़िया। गाना मन के बात करबो कैसे? गाना जो अभी चलत रहिस हे, वो यूट्यूब में चलत हे, लुका ले तोर चेहरा, और वो जो फूफू के साथ चलथे। ते फिल्म ला देखत हो आप मन, तो का नाम से देखे बर हो? अमलेश नागेश के नाम से कि गाना कि ट्रेलर का कुछ? देख, मेन फेमस तो अमलेश नागेश है। हाँ। अमलेश नागेश के कॉमेडी देखे बर आ रहे हैं, साथ में ओकर संग जो यूट्यूबर है वो बढ़िया है। और दूसरा जो सस्पेंस टाइप से जो पिक्चर है ना, हंडा, है ना, वो शायद आपके इंटरव्यू या काकरो इंटरव्यू में देखे रहो, सस्पेंस टाइप से पिक्चर रहिस हे, वो चीज़ ला मेन देखे बर आ रहे हैं, लेकिन अलग टाइप से पिक्चर। का बोलना चाहो आप मन? बढ़िया है। बहुत अच्छा। चलो ठीक है। का बोलना चाहो फिल्म के बारे में? बहुत अच्छा फिल्म भैया, बहुत अच्छा। कैसे लगिस दाई फिल्म? अच्छा लगिस। अच्छा लगिस हे? हाँ। ते फिल्म के बारे में? एक नंबर है भाई, पिक्चर है। बढ़िया है। बहुत बढ़िया फिल्म, हाँ। अच्छी तरीके मजा आ गया। और अमलेश भाई आए थे। हमर और वो नागेश भैया आ रहिस ना, तो ओकर संग फोटो खिंचा हन और अच्छा लगिस हे। अच्छा लगिस हे, मतलब पिक्चर। ओकर एक्टिंग सबसे अच्छा लगिस जी। सबसे ज्यादा एक्टिंग अच्छा लगिस हे। बहुत बेहतरीन। बहुत बेहतरीन, बहुत अच्छा। चलो ठीक है, धन्यवाद भैया आप मन के। तो देख सकत हो आप मन ह, पूरा माहौल आप मन ला दिखात हन हमन ह। भिलाई के चंद्रा टाकीज में ये फिल्म लगे हुए है, 7 जुलाई से लगे हुए है फिल्म। 5 जुलाई के रिलीज होइस हे, लेकिन 7 जुलाई के लगिस हे। और हमन ह लगातार बातचीत करबो, बिल्कुल बने रहिबो आप मन ह, देखत रहो हमर ये चैनल ला। और देख सकत हो आप मन ह कितना भीड़ है, हाउसफुल रहिस हे शो ह। का बोलना चाहोगे फिल्म के बारे में? फिल्म तो वैसे अच्छा है, लेकिन एवरेज मूवी है, है ना? ते जाथस का पर खड़े रहा ना। हाँ, हाँ, हाँ। अमलेश नागेश के रोल अच्छा लगिस हे, है ना, बहुत शांत करे, लेकिन उतना मूवी में वो जो होना चाहिए वो क्वालिटी मजा नहीं है। हमर तो हमेशा गुड लक है कि वो आगे बढ़े और हाँ जी। सीजी मूवी हमेशा आगे बढ़े। चलो, धन्यवाद भैया। ठीक है। जय राम, जय राम। का बोलना चाहो? सब बढ़िया भैया आपके। बढ़िया है? सब बढ़िया लगिस। दाई ते हा? बढ़िया लगिस तभे ता। हाँ जी, हाँ जी। बहुत सुपरहिट लगिस हे। अमलेश भैया के हर पिक्चर सुपरहिट रथे और हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन ह ऐसे ही आगे बढ़ते रहे, बहुत खुशी लगत हे। अमलेश भैया के सुपरहिट पिक्चर ये है। भैरा काका अमलेश नागेश पहली बार डायरेक्शन करे हे, ओकर डायरेक्शन में कुछ कमी नजर आइस आप मन? कोई कमी नहीं है, बहुत सुपर, सुपरहिट। ऐसे ना? हाँ। चलो ठीक है। चलो संगवारी, आप मन ला आगे तरफ के अउ माहौल दिखाबो, पूरा बिल्कुल बने रहू, वो तरफ दिखाबो आप मन ला। सामने तरफ चंदा टाकीज के आगू का कुछ माहौल है। यहाँ तो पूरा देखू आप मन ह, पूरा खचाखच नजर आही भीड़। आगे तरफ जाके देखथन। और बारिश भी होत रहिस हे आज संडे के, तो बारिश सब बंद हो गए हे। और बातचीत करथन, बिल्कुल बने रहो। कैसे लगिस भैया फिल्म ह जी? बहुत बढ़िया भैया, दिलीप भैया, बहुत बढ़िया लगिस। का एकदम खास लगिस एमे? खास एमे तो बहुत अच्छा हंडा के बारे में बताए हे। हाँ, हाँ। और बहुत ही अच्छा जंगल देहात में, बहुत अच्छा बस्तर के जगह दिखाए हे। जी, बहुत अच्छा। बिल्कुल अच्छा लगिस, ऐसे कहाथे। कैसे लगिस भैया? ठीक है, ठीक है। ठीक लगिस हे? का एकदम अच्छा लगिस हे? ठीक, कॉमेडी है। कॉमेडी है। का बोलू दीदी? कैसे भैया, कैसे लगिस हे पिक्चर? ठीक लगिस भैया। बढ़िया लगिस हे? हाँ, बहुत बढ़िया भैया। कुछ कमी लगिस फिल्म में? नहीं, नहीं भैया। बढ़िया है? हाँ, अच्छा है पूरा भैया। परिवार सहित आए हो का? हाँ भैया, हाँ। चलो ठीक है, आप मन ला वो तरफ के भी माहौल दिखा देथन। सामने तरफ मेन गेट तरफ देखो आप मन ह, पूरा जाम की स्थिति बन गए है। ये दे। लाइन लगे हुए टिकट के लिए, देख सकते हो आप मन ह, मतलब अंदर जाए बर यहाँ लाइन लगे हुए है। टिकट काउंटर तो अलग तरफ है, वो तरफ है। और ये तरफ अंदर जाए बर देख सकते हो आप मन ह कितना भीड़ हवे यहाँ। जो मन ह अंदर जाए बर लाइन लगे हे, ओखर सन भी हमन बातचीत करबो। कहाँ ले आए जानथन, का कहाथे फिल्म के बारे में। कहाँ ले आए हो भैया? हमन पावर हाउस से आए हन। पावर हाउस से आए हो? हाँ। तो फिल्म ला देखे बर कतेक एक्साइटेड हो? बहुत एक्साइटेड हन भैया, और बहुत दिन से ट्रेलर भी देखे रहेन, बहुत अच्छा गाना है और एक्टिंग वगैरह भी बहुत अच्छा है भैया के। अच्छा। तो का बोलथे, वही देखे बर आए हन फैमिली के साथ। जी, जी, बढ़िया है। तो आप मन ला टिकट कैसे, ऑनलाइन मिले क्या? हाँ, ऑनलाइन मिले, ऑनलाइन मिले, ऑनलाइन मिले? हाँ। चल, ठीक है, ऑनलाइन मिले से। कैसे लगा दीदी, आप मन ला फिल्म देखने वाला हो आप? एक्साइटेड हो। एक्साइटेड हो? एक्साइटेड हो देखे। गाना मन ला सुनते हो, कैसे, कौन से गाना ज्यादा पसंद है? मोला सबो गाना बने लगथे। कैसे? हाँ। चलो, एक आध ठन गाना सुनाना चाहू? नहीं, नहीं, अभी नहीं, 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 नहीं। ये तरफ भी आप मन देखो संगवारी, ये तरफ जो है टिकट काउंटर है। चंद्रा टाकीज के चारों तरफ जो है ऐसने भीड़ जो है देखे बर मिलत हे। आज 7 जुलाई, ये पहला शो देख के जो मन ह निकले हे, ओखर सन हमन बातचीत करे हन, और जो मन देखे बर जात, ओखरो सन हमन बातचीत करबो। जी भैया, आप मन कहाँ ले आए हो? हमन जामुल ले, जामुल ले आए। एसएससी कॉलोनी भिलाई से हव। तो फिल्म देख लो कि देखने वाला हो? देखने वाला हन भैया, बहुत भीड़ है, हाउसफुल है। टिकट मिले कि नहीं? नहीं, अभी तक तो नहीं मिले है। अच्छा, तो का चांस है कि ये नहीं आज मिले के? अब देखत हन, चांस होही शायद मिल जाए। चलो भैया, आप मन ला टिकट मिल जाए, शुभकामना है। तो आप मन फिल्म देखे बर काखर नाम से आए हो? अमलेश नागेश भैया। हाँ, हाँ, हंडा फिल्म देखना है, ओखर सेती आए हन। हाँ। चलो, ठीक है, मिल जाए भाई, देखो, आनंद उठाओ फिल्म के। कहाँ ले आए हो भैया? मैं खुर्सीपार से आया हूँ सर। खुर्सीपार से, का नाम है? सुनील ठाकरे। अच्छा, आप दिव्यांग हो, ओकर बावजूद भी आप पानी गिरत हे, पानी बरसात में हंडा फिल्म देखे बर आए हो, आप मन के जुनून देखे बर मिलत हे। का सेती एकदम ये फिल्म ला देखे बर आए हो? नागेश जी के सर के फिल्म है, अगले बार भी देखे रहेन फिल्म, अच्छा लगिस, ये बार भी अच्छा होही करके हमन आएन सर। पानी गिरे, कुछ भी गिरे, उमंग दिल में जज्बा है तो। जी, त अकेला हो? नहीं, मोर फ्रेंड आए है, हाँ। टिकट नहीं मिली तो जात हन। ऑनलाइन कराना रहिस भैया। अब उतना मालूम नहीं रहिस ना सर। जितना सीट है उतना हिसाब से टिकट बांटी है ना? हाँ, सही बात है सर। चलो ठीक है, बढ़िया। एक आध ठन गाना सुनाना चाहू जी? नहीं सर। नहीं, चलो ठीक है फिर। बढ़िया फुल हाउस फिल्म है। हाँ। नागेश सर के अच्छा फिल्म है। बोला, बोल दे। जय राम भैया। चलो ठीक। कहाँ ले आए हो दीदी? मैं भिलाई से, रिसाली सेक्टर। पिक्चर देख रहे हो कि देखो? बहुत, बहुत अच्छा है। नहीं, नहीं, देख के जा रहे हैं वापस। देख के जा रहे हो? हाँ, कैसे लगिस फिल्म? बहुत अच्छा है। हाँ, बहुत अच्छा है। बहुत मजेदार। का एकदम खास लगिस हे फिल्म में? हाँ? काकर एक्टिंग ज्यादा पसंद है? कॉमेडी है इसमें। हाँ, हाँ। बहुत अच्छा है कॉमेडी। कहानी की बात करबो, कहानी में का लगिस आप मन ला? ये सही है, कहानी अच्छा है? हाँ, ठीक है वैसे देखने के लिए। रियल में तो नहीं होता है। कहाँ ले आए हो पिक्चर देखे बर? यहीं से आए हैं। यहीं से आए हो? हाँ। टिकट मिल गए बढ़िया आसानी से? हाँ, हाँ, ऑनलाइन ले हवन ना। ऑनलाइन ले रहे हो ना? हाँ, हाँ। तो कतेक एक्साइटेड हो फिल्म ला देखे बर, कतेक उत्सुक हो? बहुत ज्यादा हवन बहुत ज्यादा? हाँ। एकदम फेवरेट हीरो है का अमलेश नागेश? हाँ, अमलेश नागेश सर है ना, ओकर कॉमेडी भी बहुत आथे। हाँ, हाँ। और टीवी में हमन देखत हन, यूट्यूब में अच्छा लगथे वो। कहाँ ले आए हो गुड़िया फिल्म देखे ला? हमन आईटीआई के सामने से। अच्छा। अभी आयन, इतना भीड़, इतना ज्यादा भीड़, बहुत ज्यादा। टिकट ऑनलाइन करवा रहे हो क्या? हाँ, ऑनलाइन कराए हैं। ऑनलाइन? हाँ। कतेक उत्सुक हो फिल्म देखे बर? हाँ? कतेक एक्साइटेड हो? बहुत ज्यादा। बहुत ज्यादा एक्साइटेड? सब घुसन ऐसे लगत हे। ऐसे है ना? हाँ। तो कोन ला देखे बर एकदम उतावला? अमलेश नागेश भैया ला। अमलेश नागेश ना? हाँ। ते ह नोनी? कौन से गाना अच्छा है? ए गोरी वो गोरी। दोनों झन मिला के एक ठन गाना सुनाओ ना भाई। ए गोरी वो गोरी वो, गोरी वो गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे, लागे, लागे। क्या बात है, जब ले तोला देखेंव रे मैं हो गेंव खोटना चार। जेती जेती मैं दिखेंव रे तोर दिखे थोथना बार, तोर दिखे थोथना बार। बहुत सुंदर। रील बनाओ नहीं? हाँ। चलो ठीक, बहुत सारा रील बनाए हन, अइसे कहाथे। अउ गाना भी सुन रहे हो आप मन हा, तो मैं एखर साथ वीडियो ला आखिरी करत हूँ। देखत रहो मोर मितान चैनल।